जाना जिंदगी के हवा न लगी तो दुआरिया पर लोग न जगी। कार प्रणाम, हम लोग गीत गायक पप्पू लहरी आप सभी के प्रणाम करतनी। हम आप सभी के दिवाली के खुशी देवे खातिर आइल बानी, बधाई देवे खातिर आइल बानी कि आप खुशी एक त्यौहार अच्छा से मनाई, खूब अच्छा से रही। स्पेशल धन्यवाद देवे आइल बानी यूट्यूब के जितना कर्मचारी लोग बा लोग जो रात दिन अपन घर दुआर छोड़ के हमनी खातिर व्यवस्था करता लोग, उन्हन लोग के बहुत बहुत धन्यवाद बा जौन कि हमनी के इतना बढ़िया व्यवस्था देला लोग। यूट्यूब बड़ा अच्छा चीज़ बा भैया। यूट्यूब में बहुत कुछ मतलब लोग कर लेता, बहुत अच्छा प्लेटफार्म बा आगे बढ़ला खातिर। हमू अपन एगो चैनल बनौले बानी पप्पू लहरी ऑफिशियल। आप लोग के प्यार दुलार ठीक ऊपर मिलता, खुद के चैनल बा और सबके धन्यवाद देवे खातिर आइल बानी। सब जितना लोग यूट्यूब से जुड़ल बा सबके धन्यवाद बा। खुशी के त्यौहार खुशी से मनाई, आनंद से रही, हमेशा खुश रही। काल पटाखा फोड़ी, तनी कम मात्रा में पटाखा फोड़ी, मिठाई ज़्यादा बाटी, एक दूसरे का सहयोग ज़्यादा करी। यही सबसे बढ़िया त्यौहार बा कि आपसी मेल जोल रहे, आपस के लोग हमेशा खुश रहे। और जितना भाई हमारे यूट्यूबर बा लोग उन्होंने लोग के प्रणाम बा, धन्यवाद बा। बहुत यूट्यूब पर मेहनत कर लो, बड़ा अच्छा अच्छा वीडियो बनावे लो। रोस्टर भाई लोग के बहुत बहुत धन्यवाद बा, बड़ा अच्छा रोस्ट करेला लोग, बड़ा अच्छा लागेला देखला पर। हम चाहतनी कि यही गने सबके खुश रहे। जैसे हमारे मित्र बाणे झंडी जी, फिर टेक्निकल मितवा से बाणे हमार बहुत मतलब अच्छा दोस्त हमें, फिर क्रेजी नंबर 1 जी बाणे। बहुत लोग के, तमाम लोग के धन्यवाद बा, रोस्टर भाई लोग के जो अच्छा अच्छा वीडियो रोस्ट करेनी। नमस्कार, प्रणाम।